चूल्हा हरे, ओकर चूल्हा पार्ट हे, तो ओला काबर बनाए जाथे? अउ काकर काकर कोती अइसने वाला चूल्हा पार्ट अउ चूल्हा वाला चूल्हा बनथे, काबर कि सब तरह का अलग अलग बनथे। तो ये देखो, इतना सारा कांदा भाजी है, तो 10 के आठ जुरी दिए जाथे। संगवारी हो, कोन आहे? ये हरे मोर सासू माँ, अउ साग भाजी बेचत हे। ददा रे, का का बेचत हे दाई? कैसे लूथे तेन ल तो जाना नहीं, त कैसे तैं लूबे? हैं, पहली सीख तो ले। देखो। मरारिन हरव, उतना कैसे नहीं, उतना हमर जीन्स में है। देखा मौसी? बाड़ा ले भाई, तो कहा थे मोला लुए नहीं आही करके। ऐसे, देख, बहू ला गेल। ऐसे नहीं करे हो। ऐसे, ऐसे बने धर के ऐसे करके दे, अउ ए में ला धर के ऐसे धर के ऐसे ए दे, ऐसे गिराथे ए दे। नीचे कर ले, नीचे कर, हाँ, ऐसे, हाँ। ऐसे, ऐसे, ऐसे गिराथे, इसने ले सीख, त सीखबे। हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन छत्तीसगढ़ी चैनल सीजी व्लॉग्स में। और मैं जागृति आप मन के बहुत बहुत स्वागत करत हूँ, अभिनंदन करत हूँ। तो संगवारी हो, अभी हन हमन गाड़ी में और पीछे मोर मम्मी भी बैठे हैं। तो हमन जात हन अभी सुबह 7 बजे अपन मौसी के घर, और वहाँ ओकर से पहले हमन कहीं और जाबो। हाँ बेटा, तो व्लॉग शूट कर रही। तो संगवारी हो, काकसती जात हन, पहुँच के बताहूँ। और आज हमर देवरानी हमर साथ नहीं, वो घर में है, हमन बस जात हन। तो चलो, काकसती जात हन, वो आप मन ला आगे व्लॉग में बताहूँ। तब तक व्लॉग में बने रहिहू और नवा संगवारी मन हो तो सब्सक्राइब करके जरूर जाहू। तो मिलते हैं आगे व्लॉग में। अरे हो, जहाँ जाना रहिसे हमन पहुँच गए हन लगभग लगभग। और चलो वहाँ पहुँच के आप मन खुद देख लो कि कहाँ आए हो करके, फिर बताहूँ मैं का चीज़ बर आए रहे हूँ। हमर मम्मी भी उतर गए हैं। वाह, क्या लोकेशन है, मैं रील बनाए के लायक लोकेशन है। देखो मम्मी, पीछे पूरा फूल। और ये वाला घर हरे जहाँ से कार खड़े हैं। तो ये देखो संगवारी हो, कितना खूबसूरत फूल। तो संगवारी हो, हमन आ गए हैं एक ठो डॉक्टर के यहाँ इलाज करवाए बर। ये भाई है, इलाज करथे ना। संगवारी हो, आ गए हन और बैठे हन और मम्मी ओती बर वेट करत हे, वो देखो मम्मी ह। तो बहुत जल्द बताहूँ, मोला 2 दिन से बहुत ज़्यादा प्रॉब्लम रहिसे मोर शरीर में, और का प्रॉब्लम रहिसे ओला भी बताहूँ। तो ये हरे नाड़ी वैद्य ओकर पास आए हैं, अच्छा से निकल के बताहूँ आप मन ला। तो ये देखो, सब चीज़ लिख डाले हैं। तो रेडी हो जी डॉक्टर को दिखाने के लिए, हैं? कुछ ऐसा वैसा मत ले। हाँ, ये हमारा बेटा। तो संगवारी हो, हॉस्पिटल से, मतलब आरोग्य सेंटर से हमन निकल चुके हैं और अभी अब निकल गए हैं मौसी के यहाँ। और इतना बेहतरीन ट्रीटमेंट होथे। हाँ बेटा, क्या कर रहे हो? वीडियो बना रही हूँ बेटा। पहली बार इतना बड़े बिंदी लगाए हूँ। और ये देखो मम्मी आ गए, कैसे लगत मम्मी? बहनी आए हैं। तो फुल इलाज होए हे मम्मी और मोर आज नस ला पकड़ पकड़ के। तो चलो चलते हैं। नहीं पकड़ते, मैं इसमें डाल दूँ मम्मी। ये लो तो पैसा पकड़ो। बिकट धूप हे दादा, अभी गाड़ी हे तो कम से कम ठीक हे। ओ संगवारी हो, हमन रेंगत रेंगत आत हन ना, त अंदर से मौसी अउ लइका मन देखत त कहत हे, "ए दादा, ए मन तो धूप में रेंगत रेंगत आवत, गाड़ी ल भी देखे नहीं हे, नौ टप्पा चलत हे।" तो अब देख, एक आध झन मोर बहिनी मन लुकाही, भाभी आगे मोबाइल धरत करके। और सबसे अच्छा जगह लगथे मौसी के घर। कैसा सुंदर सुंदर। का बनत हे जी खाना? कहाँ जात रही मौसी? मैं? हाँ? कहूँ नहीं जाती, मैं तो आज कहाँ से बारी आए, थोड़ा थोड़ा छोड़ के। हाँ? अरे वाह, हेल्थ आगे बहिनी के सुंदर दिखत हे। हाँ। चलो, ठीक। मैं का कहूँ, मम्मी फोटो दिखाइस मौसी मोला। ये देखो रुद्र। ये देखो, मेन हमन काबर आए रहेन मौसी यहाँ। मोर पति देव अउ मैं खाथन सबसे ज्यादा बोइर, हैं? अउ मोर मौसी है ना, क्या दे, तो ये देखो, दिखात हूँ। आए हो तब ले काली कहीं चीज नहीं खवात रही, सब बैठ के देख सकते हो आप मन, मैं कितना बोइर खा डलूँ। ये देखो, वाह, अति आनंद। एकरे बर रोज मम्मी ले लड़ाओ मैं, हाँ। ततके कल रखे रहे ते मुसवा जो हाड़ा देते, हाड़ा देते। एक झन कल मंझली दे हे का कोई कल। मैं ना रोज लड़ो, मम्मी ल मोर बोइर ल नहीं रखे, मुसवा ल खवा दे। मम्मी बोलथे, "तोर मौसी अउ राखे हे, जाके ले आबे।" ताहन मैं मौसी ल फोन करे रहे हूँ। अब नहीं, ये पेड़ ये दे कटा गई में रहिस हे। हाँ। जोहार संगवारी हो, हमन अपन छोटे बहिनी घर आए ने दे, मौसी का। ये दे देखा तो मोर बहुरिया है, ये दे बोइर बर ही कतका लड़त रही। अभी ये दे चल मौसी का, मौसी का के दे बोइर ला लेके आ, लेकर। सब कुछ कहीं बर लड़थे न, मैं अपन सास करे बोइर बर बिकट लड़े रहे हम। रोज कहाँ हो, जेन मोर बोइर ला खाही ना, तेन ला अच्छा से बोकनी हो जाए। अउ ना, हमर फेवरेट जगह संगवारी हो यही मौसी के घर है। इतना अच्छा चारों तरफ नजारा दिखा। खुला बढ़िया मस्त पेड़ पौधा। धान कुढ़ाए हे एक ना, अउ ये दे, देखा, ये पूरा खेत हे, जितना दूर तक दिखत हे, वो पूरा खेत मौसी मन के। चलो मम्मी, चल, जा। तो ये हरे असली, देखो, मही के लस्सी। वाह। देख सकते हो आप मन, कितना शुद्ध घर के मही दही के। अब बेल ना हमन फेंकने वाला रहन बेल ला। इतना कन बेल माढ़े हे। पाँच छह ठो इकट्ठा केला बांटे। बड़े बेल। बेल। बड़े वाले। जूस ऐसे ना फोड़ के गुद्दा गुद्दा। अच्छा नहीं लगा। हाँ। कैसे लागत हे? तो संगवारी हो, मैं तरसता हूँ इसमें ये बार। शरबत। और जब भी कोई बाहर में मही बेचे आथे ना, त मैं जरूर लेवात हूँ अम्मा कना। दिखाओ। और लेवा के ना मैं बोलता हूँ कि मोर लिए दही मही ला बनावा भाई, ऐसा करके। शरबत। और जैसे मार्केट में मिलथे ना, ओमा एक ठन स्वाद नहीं रहे, मतलब वो 10% रहिथे ना, तो यह 100%, इतना ज्यादा टेस्टी है। घर के दूध है संगवारी हो, एकर लिए बहुत अच्छा लस्सी बनी है, एकदम एक नंबर। तो मोर मम्मी ले इसना माहौल में रहे बर नहीं मिले, एकदम शहर में रहिथे तो बहुत अच्छा लगथे मम्मी ला, मम्मी। लेकिन इतना हमन पहली गांव में रहन त रहन, बाड़ी कोला सब काम करे हन, सब। हाँ, बाड़ी लगाना, सब सब्जी लगाना। ये देखो रुद्र मगन अब अपन दीदी मन साथ में घूम के आ गए। धान ओसाए सिखात हे। देख, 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 बने का? हाँ, तबे सीख ले। ऐसे नहीं करे हो। ऐसे, ऐसे बने धर के ऐसे करके दे, अउ ए में लगा के ऐसे धर के ऐसे, ए दे, ऐसे गिराते हैं। नीचे कर दे, नीचे कर, हाँ, ऐसे, हाँ। ऐसे, ऐसे, ऐसे गिराते, इतने ले सीख, तो सीखबे। ऐसे, ऐसे गिराते। हाथ ला दे, ला दे, हाँ, दे, ला दे। हाँ, ऐसे, ऐसे हलावा। हाँ, हाँ, बस, ऐसे, ऐसे, ठीक, ठीक, ठीक। तो मोर दीदी झन सास मन ए दे, अउ मोला सिखावत हे। अब मैं थोड़ा रील बना लेत हूँ, ये तो बस सीखत रहे हूँ। मेन तो रील बनाए बर आए हूँ संगवारी हो, सही बात ला बतात हूँ ना मस्त। सब झन बर खाना बनाई। तो संगवारी हो, हरव बहू ना, तो अब आ गए हूँ तो मैं बनाहूँ खाना। तो मौसी ह पहली से मैं ना अंडा अउ आलू ला डाल के रख दे रहिस हे, मोर लइका मन आवत हे करके। तो ये बताओ, ये तो चूल्हा हरे, ओकर चूल्हा पाट हे, तो ओला काबर बनाए जाथे? अउ काकर काकर कोती अइसने वाला चूल्हा पाट अउ चूल्हा वाला चूल्हा बनथे, काबर कि सब तरह के अलग अलग बनथे। हमर कोती ना बिलासपुर राज, बलौदा बाजार लवन राज कोती खाली चूल्हा बस बनथे, पाट अइसना नहीं बनाए। तो आप मन कोती इसने पाट बनथे कि नहीं, मोला कमेंट करके जरूर बताहू। और मैं तो पहली बार देखे हूँ, हमर कोती नहीं बनाए। और बहुत अच्छा ओमे ना थाली उली रख सकथे। अब मोर जैसे बगरैया भाई, जैसे मैं बनाता हूँ, बहुत बगराता हूँ, इही में टमाटर, इही में जितना भी पीस के सामान ला, तो बहुत मजा आथे। एमे ताप पड़त हे, लेकिन अच्छा लगत। आप मन ला कैसे लगत हे अभी ससुराल के वीडियो ह और ये सब जो मैं दिखात हूँ, काबर कि आज के समय में संगवारी हो सब बहुत कम देखे बर मिलथे, तो मोला तो बहुत अच्छा लगत हे। रात को नहीं उठा। तो आज सब्जी ला मैं बनाने वाला हूँ। आज मोर बहिनी मन ला मैं बना के खवाहूँ। ये देखो, मोला अंडा सब्जी बहुत पसंद है, चिकन मछली से ज्यादा अच्छा लगता है। मोला मच्छी पसंद है, मच्छी तोला के दूसरा नंबर में। मोला चिकन पसंद है। ए ददा रे, सब झन के अलग अलग पसंद। अलग अलग फरमाइश है भाई। हमर बहिनी चिकन खाथे अउ बहुरिया ह अंडा पसंद है कि तो मोला तो फेवरेट है भाई। मम्मी, अउ ना का होइस पता है संगवारी हो, मम्मी लाने रिहिसे सुकसी मछरी, अउ मुसवा ह ओकर हड्डी डोहा डारिस। मैं कहथों इमा ला, ज्योति अउ एला कहत हन जागृति, सुबह बनाहा एला टमाटर म कहिके, बढ़िया मस्त बनाहा एला सूखा टमाटर डार के कहे, सुस्की मछरी ला लेके आ रहे। कांटा मन तको नहीं बांचे। टेंगना टेंगना ला रहे संगवारी हो। अब पूरा मुसवा ह रात भर में पूरा पन्नी बस बांचिस अउ सब ला खा के डोहा दे। बने बनाबे वो, तो मौसिया ह खाही ना, तो कैसे बनाए, रांधे नहीं आती। हाँ, मौसा कहाँ बोलते? बाड़ी के। ट्रैक्टर में गए, ट्रैक्टर करे। चलाते। लड़की है दोनों। तो ये का चीज है जी? ये आलू हरे, अंडा उबला गे हे। बिक्कट आँच आवत हे। संगवारी हो, मोर ननद मन एला क्रश करे हे, मतलब पिसाए वाला हे ये अदरक भी। तो पीसे वाला के अलग टेस्ट आथे, एकरो अलग टेस्ट आथे। तो आज थोड़ा नया टाइप के बनाने वाला हूँ। हमन का हे घर में मस्ती सीधा मिक्सी में पीसथन, मसाला ला बनाथन, लेकिन यहाँ मस्त एला एकदम कद्दूकस कर लिए गए हे। तो संगवारी हो, एती बर मोर सब्जी लगभग लगभग बन चुके हे। ये देखो, बन के रेडी हे और मोर बेटा धूप में खेलत हे। और एक राज की बात बतात हूँ, मोला आजे डॉक्टर मना करिस हे चाय पिए बर। ए ददा, ओती बर मम्मी सुनत हे, लेकिन मोर बहिनी हे, मोर ननद ह बनात मोर बर एक कप बस, तो ओकरे बाद ही एनर्जी मिलने वाला है। और इतना बड़े कूलर लगे हे, हाँ, नहीं, वो कान। और इतना बड़े कूलर लगे हे संगवारी हो घर में, दिखात हूँ, इतना ठंडा हवा करत हे ना, बता नहीं सकों। ये देखो, और एती बर हे पति देव, तो ये हे मोर मौसी के घर, बहुत अच्छा लगथे, मतलब इतना अच्छा, बहुत मजा आथे। संगवारी हो, कोन आहे? ये हरे मोर सासू माँ, अउ साग भाजी बेचत हे। ददा रे, का का बेचत हे दाई? हमन पटेल ना। हाँ। हमन सब साग सब्जी। ददा रे, ये देखो। बनात हन, लेके आत हन बाड़ी ले। ले मौसी, का लेबे वो साग भाजी? ए, मोर बहिनी भी हे। आज फुल रोल में हे दोनों बहिनी। ए दे, आमा हे, अउ बोइर हे, टमाटर। यहाँ ददा रे, मोरे बोइर ला बेचत रहिस मोर महतारी। अब एती हमर मन के सब्जी भी बन गे हे और एती दिखा बेटा, और ये देखो चाय भी तैयार हे मोर। ये ददा रे, टेस्टी टेस्टी चाय। तो मम्मी, कैसे लागत हे अपन वेशभूषा में? ऐसने पहली के मन पहिना हे। हाँ, तो ये हाथ वाला ह छोटे हो गए हे, तो मम्मी नहीं पहन पाते हो। बाकी ये देखो मोर मम्मी के लुक ला, ये साड़ी ला मैं रील बनाए बर लाए रहे हूँ। मोर मम्मी ल बहुत शौक हे ना ये सब पहिने के ना मम्मी। तो अगर मौका मिलही तो इतना गहना भी बनवा के पहने जा सकते हैं। हाँ। अपन यहाँ के तो पहनत हे। और मोर पति बोलथे ही कि तोर बर मोर जगह पैसा होही तो मैं पूरा चांदी के छत्तीसगढ़ी पूरा जितना भी जेवरात हे सब लूहूँ कहिके। ये मस्त चाय हे, एकदम टेस्टी। और बहिनी डालत हे एमे, ये देखो। ये अच्छा लगता है, ये करना बढ़िया, बढ़िया। ये तो नहीं लगा ना, डॉक्टर के पास सुई लगा है। चलो, ठीक है। रुद्र को जीने दो, वो अच्छा लगता है। चलो, आओ, यहाँ बैठो, आके अपने हाथ से खाते बाबू तो। दीपक को ले जाएंगे डॉक्टर। तो संगवारी हो, यहाँ पे मैं सब झन बर निकालत हौं खाना और सब बैठ चुके हैं, पूरा परिवार एक साथ बैठ के खाने वाला हन हमन खाना। तो ये देख सकथो, सब कितना सुंदर एक साथ बैठ के खावत हो। अभी मम्मी मौसी मोला फोटो दिखात रहिस, ये देखो मम्मी मन सो के उठ गे हे। और ये देखो एमे हे मोर मम्मी, ये वाली मोर मम्मी हे। और आप मन देख सकथो बेनी फूल, का बोलथे मम्मी? बेनी फूल। और ये देखो पूरा चांदी, बहुत मालामाल रहिस मोर मम्मी ह पहली एकदम, अभी भी है। तो ये देखो कितना खूबसूरत तीनों बहिनी के, बीच वाली बड़ी मम्मी हरे, बगल वाली मौसी हरे। देखो संगवारी हो, मोर छोटे से ननंद हा सबसे पहली मम्मी के में लगा हे, मतलब कि अपन बड़ी मम्मी के में। अब अभी लगात अपन मम्मी, मतलब मोर मौसी के में। ये देखो, और मैं भी तैयार होए बर बैठ गए हूँ, दिखा। और यहाँ पे मैं करत हूँ कंघी चोटी, मतलब गांव में प्रथा ही है कि शाम होए के बाद 4-5 बजे सब लेडीज मन कंघी चोटी करथे, सिंदूर टिकली लगाथे, मस्त चेहरा वहरा धो के। तो मौसी महू ला बोलिस हे संगवारी हो, तो महू मस्त चेहरा वहरा धोए, बाल में तेल लगा के, चोटी वोटी करके, मस्त मांग वांग भर के तैयार हो गए हूँ। तो संगवारी हो, शाम के समय मैं तैयार हो गए हूँ, तेल वेल लगा डले हूँ और एती बर दिखात हूँ, वो ननंद बनावत हे भजिया, हमन ला जाए से पहली खिलाने वाला है। ये देखो, तो गर्मा गर्म ये। तो संगवारी हो, अब अभी हरे शूट टाइम, मतलब कि मैं रील बनाए बर तैयार होए हूँ। और ये देखो, ये ओरिजिनल चांदी के हरे और मोर मौसी के हरे, मोर मौसी और अभी मोला गला के भी पहनाए बर लाए हे। ये देखो। अरे भाई, गंदा दे दो। अरे, दे देना। अरे, निकालूंगा इसको। होइस ना? कैसे दिखत हूँ, कमेंट करके जरूर बताओ। और मोर इंस्टाग्राम में सीजी व्लॉग जागृति में और मोर यूट्यूब चैनल में जाके जरूर देखो आप मन रील ला। तो फिलहाल तो मैं तैयार हो गई हूँ। ये देखो, पूरा सब चीज पहिन ओढ़ के अब सीधा चलथन धान लुहू ना, धान लुए अपन खेत में जाबो। तो चलो सीधा चलबो, तो मिलथन थोड़ा देर बाद। तो अभी मैं जात हूँ अपन मौसी साथ धान लुए बर। तो चलो, मोर मौसी लेगत हे हाथ हंसिया वसिया सब धर ले। अरे रुद्र बाबा भी आ रहे हैं। और ये देखो, एती बर खेती बर पूरा पाइप लगे हे, बहुत ही यूनिक तरीका से खेती होथे यहाँ। हाँ, ला ना। एक फोटो खींच दो। कैसे लूथे तेन ल तो जाना नहीं, त कैसे तैं लूबे? हैं, पहली सीख तो ले। ये दे, हम अपन अरे, मेरे को जाने दे। देखो। मरारिन हरंव, उतना कैसे नहीं, उतना हमर जीन्स में है। देखा मौसी? बाड़ा ले भाई, तो कहाँ पे मोला लुए नहीं आही करके। ऐसे, देख, ए, बहू ला गे लुए ला। अभी पूरा खेत ला लू के बैठा दे। ये देखो, होइस कि नहीं? लुए आए हैं। हैं? ये मढ़ा जा, मढ़ा। मढ़ा ये जा। देखो। तो संगवारी हो, आखिरी समय आ गए हे और जैसे कि मैं पुलिस हरव, अइसने मोर ननन मन डर्रात रहिथे मोर से। तो और यहाँ पे देखो, सब खसकत हे भागत डर के मारे। और यहाँ पे ये देखो, हमन मरार हरन त साग भाजी के हमर मन के व्यवसाय रहिथे, पहली भी बताए हव। तो यहाँ पर जूरी जूरी बना के रखे थे, फिर ये बाजार जाही। ये कितना के जूरी? ये कितना, 10 के? सैकड़ा में जाथे। सैकड़ा मतलब? 50 रुपये, 40 रुपये। 50 के 100 ठो। अच्छा, 50 के 100 ठो, मतलब उतना हम बेचे नहीं हैं तो उतना सैकड़ा ये सब के नॉलेज नहीं है। तो ये देखो, इतना सारा कांदा भाजी है। तो 10 के आठ जूरी दिए जाथे। तो चलो संगवारी हो, चलथन घर अब। और इतना टाइम हो गए करके मोर पति देव गुस्सा गए हे, तो बोलथे भाई कि अभी ही साड़ी पहन के चल करके। तो चलो चलथन, चलो मम्मी। तो चलो संगवारी हो, चलथन अब घर। आओ ना, चप्पल लेके आओ, चप्पल। तो गाड़ी ला निकाल के भी रख ले हे। और बहुत मजा आइस संगवारी हो, यहाँ आज रील वगैरह बनाए में भी बहुत मजा आइस हे। और आज के व्लॉग आप मन ला कैसे लगिस, मोला कमेंट करके जरूर बताहू। और जब भी मैं यहाँ आथव ना, तो मोला लगथे कि मैं अपन मौसी सास के यहाँ आऊँ और खूब सारा रील शूट करूँ करके। एती बर से शायद अच्छा ही, पीछे से सूर्य देव, सूर्य महाराज के रोशनी आत हे, तेकर सेती दिखत हे। तो आज इलाज भी हो गे और मौसी के यहाँ भी घूम डलेन। तो आज के वीडियो के एंड मोर मम्मी करही। कैसे लगिस आज के वीडियो हमर बहिनी ह के, आप मन तो कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें और कमेंट करके लाइक कर देना। और मौसी बाय बाय करे बर आए हे ना मौसी। और ये देखो। ले ले, बैठ, मत बंद। चप्पल को रहने दे। चलो, ठीक है मौसी। बाय बाय। बाय बाय। तो संगवारी हो, हो गे दिन भर के काम बुता। अब हमन जात हन घर, ड्रेस भी चेंज कर लेव। कहाँ रखे रे? पाकिट वो दे, पॉकेट में रखे। तो ठीक है संगवारी हो, जात हन घर। अब मिलबो नेक्स्ट व्लॉग में, नया व्लॉग के साथ, नया शुरुआत के साथ। तो तब तक के लिए जय जोहार, जय भारत माता, जय छत्तीसगढ़।